सर मुझे मुतालबो इहो आहे कि हुसैन सैफ दोस्ती और यजीद को भी सलाम। ॻाल्हि इहा आहे त मोरे जा माण्हू काॾे समाजी माण्हू मोरो हमेशह मज़ामत जो शहर रहियो आहे। मोरे जो किथे आहे समाजी माण्हू जेको हिन बेगुनाह माण्हुनि सां बीठल आहे। मोरे जो किथे आहे माण्हू सियासी माण्हू जेको हिननि बेगुनाह सां बीठल आहे। मोरे जा अमन कमेटी जा माण्हू मोरे जा शहरी कमेटी जा माण्हू किथे आहिनि जेके हिननि असीरनि सां जेके किथे वेठा आहिनि। ॻाल्हि इहा आहे त मोरे में मुनाफ़त पहिरें दर्जे जी आहे। अगर हिकिड़े 5 हाउस हिन ते वञनि था त ॿिए घर जा हाउस 5 घर जा भाती ॿिए हाउस ते वञनि था। मिनतूं मेड़ूं इन्हनि खे ऊंधा में रखंदो ने। ॻाल्हि इहा आहे इंसाफ़ इहो जॾहिं जजनि साहिबनि जे पंहिंजी जान सां गुज़रंदो, जजनि साहिबनि जे पंहिंजी फैमिली सां गुज़रंदो, उन ख़बर उहा तॾहिं पवंदी पोइ पवंदी त वाक़ई असां जेको असां ॿियनि जे चवण जे मुताबिक़ असां फ़ैसिला कयासीं इहो असां लाइ केॾा ॾुखिया आहिनि। असां चऊं था अदलिया आज़ाद कान्हे का, अगरि जे अदलिया आज़ाद हुजे हा त 20 मई जा 80 हींअर ताईं आज़ाद हुजनि हा। इन जे करे ॼाणे वाणी ATC जज साहिबान जेके अञा ताईं न रखिया विया आहिनि। ऐं सेशन जज साहिब बि इहो चयो आहे त भाउ जेको असां जज साहिब नॉमिनेट थी विया आहिनि त असां तव्हां जो जज ॿियो ईंदो उहो बिल्कुलु, पर अफ़सोस आहे त नॉमिनेशन बि का कान ठही आहे। रोज़ लॉलीपॉप ॾिनो थो वञे असांखे त बाबा तव्हां मूंखे चयो वियो, तव्हां लिगारी बिरादरी जे दोस्तनि खे चयो वियो त तव्हां गुलज़ार अलमानी खां केस वापसि वठो त तव्हांजो केस जेको आहे पीपल्स पार्टी जा जेके वकील हूंदा उहे ॿुधंदा त तव्हांजूं ज़मानतूं थी वेंदियूं। माना असांजी मुंहिंजी वकालत बि वई, हर शइ मुंहिंजी वई, पर ॻाल्हि उन्हनि जातनि खे छॾियो। मूं माफ़ियूं वरितियूं, मां जेका मुंहिंजे करे मथां केरु हुजे मूंखां मूं जजनि खां माफ़ियूं वरितियूं। अञा इहो इंसाफ़ कॾहिं थींदो? ॻाल्हि इहा आहे असां चऊं था इंसाफ़ ख़ुदा जी ज़ात खां आहे। बाक़ी ही माण्हू जेके चवनि था असां मरण घड़ी ताईं ते वेंदासीं, ॿियो कोन्हे को। ही जेका लानत रोज़ विझनि पिया था माण्हू, आम माण्हू विझनि पिया था लानत उन्हनि हुक्मरान धुरनि ते, इहा लानत पई वसंदी जेसि ताईं उहो आज़ादु